ए कहानी के शुरुआत भले ओकर मन से होइस होही, लेकिन अब ए कहानी के हीरो भी मिही हरों अउ विलन भी मिही हरों। तोर दोस्त मोनू ला समझा देबे, मोर अउ रानी के बीच में आए के तो कोशिश भी मत करे ओह, नहीं ते ओकर बर अच्छा नहीं होही। वैसे तो ये सब बात ला मोला ओकरे सामने बोलना रहिसे, लेकिन वो डरपोक ह आइस नहीं आज मोर आघू में। तोला मैं जो भी बोले हों, एक एक बात ला ओला अच्छा से समझा देबे। अब रानी अउ मोर शादी होए से ना दुनिया के कोई ताकत भी नहीं रोक सके। मोला तो ये समझ नहीं आथे, तोला हो का गे हे? वो अतना कुछ बोलिस, ओकर बात ला सुन के तोला एको कनी गुस्सा नहीं लगत हे? मोर गुस्सा होए से का हो जी? रानी मोर कर वापस आ जी? Oh no! तोरे मुस्कुराना हंसना सब झूठ हरे, मैं जानत हूँ। अंदर से ते बहुत ज्यादा दुखी हस अभी भी। तोला कौन कह दिस मैं अंदर से दुखी हूँ ऐसे कहिके? मैं बिल्कुल भी दुखी नहीं हूँ, मैं बहुत ज्यादा खुश हूँ। रानी के तोर लाइफ से जाए के तोला बिल्कुल भी गम नहीं है? मैं तोर बिना कैसे जीहूँ रानी? ते मोर लाइफ से ऐसे चल देबे, मोला एकर बिल्कुल भी अंदाजा नहीं रहिस ओ रानी। मैं ह कभी अपन सपना में भी नहीं सोचे रहेंव रानी, मोला ये दिन ला भी देखे बर पड़ही ऐसे कहिके। ए भगवान, मोर दुश्मन ला भी कभी ऐसे दिन मत दिखाबे भगवान। जो चीज किस्मत में मिलना लिखाएच नहीं, ओकर बर का गम करना रे? Oh no! ते का चाहत हस? तोर टाइप के दारू पी पी के एकर ओकर पड़े रहों का? मोला छोड़ के चल दिस ऐसे कहिके। दिल टूटे के दर्द का होथे तेला मैं ह ना बहुत अच्छा से जानत हूँ। तोरे हंसी मुस्कुराहट सब दिखावा हरे, अंदर से ते बहुत ज्यादा दुखी हस अउ रोवत भी हस, मोला अच्छा से पता है। Oh no! ककरो मन के अंदर में का बात चलत हे तेला पढ़े के एकरो विद्या विद्या सीख ले हस का रे। हट बे साले, ते कतनो मुस्कुरा के ते अपन दर्द ला छुपाए के कोशिश कर, लेकिन नहीं छुपा सकस मोर से। ते एक बार बस हाँ बोल, वो रानी के होया पति कतना मटमटात ना, ओला उठा के अतना मार मारबो, सबला छोड़ छाड़ के कहाँ भागही पता भी नहीं चलही। Oh no! नहीं नहीं, ऐसे कुछ भी नहीं करन हमन। अगर ये शादी होना लिखाए किस्मत में ओकर मन के तो होवन दे शादी, हमन कुछ भी तरह के रुकावट पैदा नहीं करन। मैं बिल्कुल भी गम में नहीं हूँ भाई, ते मोर चिंता मत कर, मैं खुश हूँ, बहुत अच्छा से हूँ। मोला लगथे तेहा मोला अपन दोस्त नहीं समझे हस, तेकर सेती तो तेहा अपन मन के बात मोला आज तक नहीं बतात हस। Oh no! नहीं नहीं, ऐसे कुछ भी बात नहीं है। अगर कुछ भी बात रहतीस तो मैं तोला जरूर बतातेंव। अब कुछ बातें नहीं है तो काला बता डरहूँ तोला। देख रानी, हमर मन के जिंदगी के सवाल हरे। हमर मन के अब शादी होवइया है, अउ हमन ला एक दूसरा के बीच में कोई भी तरह के कंफ्यूजन नहीं रखना चाहिए। तेहा अगर ए शादी से खुश नहीं हस तो बेझिझक मोर सामने तेहा बता सकथस, या फिर ते कोनो दूसर ला पसंद करत होबे ना तो उहू बात ला मोला बता सकथस। मैं ह ना तुमन दोनों ला मिलाए में ना मैं तुम्हर मन के मदद जरूर करहूँ। मैं ह तोर से दोस्ती करे बर तैयार हूँ। तेह कहत रहेस ना मोला अपन दोस्त समझ ऐसे कहिके, तो मैं ह ना अब तोला अपन दोस्त बनाए बर तैयार हूँ। तेह मोर बारे में जानना चाहत हस ना, मैं ह जरूर बताहूँ तोला अपन बारे में। तेह मोर ले कतना प्यार करथस बाबू? मैं ह तोर से कतना प्यार करथों, ये बात ला बता पाना तो बहुत मुश्किल है रानी। मतलब तेह मोर से प्यारे नहीं करेस, है नहीं? Oh no! मोर प्यार ला बयां करे बर ना शब्द ह कम पड़ जी है दुनिया के, लेकिन मोर प्यार ह ना बयां नहीं हो सके। आसमान ले गिरत पानी के बूंद तको कम पड़ जी, लेकिन मोर प्यार के हिसाब नहीं हो सके। मैं ह तोला अतना प्यार करथों, जेकर नाप तोल कोई संख्या या शब्द नहीं कर सके। हमन शादी कब करबो बाबू? बहुत जल्दी। मोला वो दिन के बेसब्री से इंतजार रही बाबू। अउ मोला तोर से थोड़ा सा ज्यादा। तो तुमन ह एक दूसर ला अतना ज्यादा प्यार करथो? Oh no! हाँ, मैं अउ मोनू एक दूसर ला ना बहुत ज्यादा प्यार करथन। आखिर तेहा मोर बात में फंसे गेस ना। मैं ह तो मात्र एक अंदाजा लगात रहेंव इसने कि ककरो साथ तोर कुछ चलत तो नहीं है ऐसे कहिके। बहुत हंस हंस के बतात रहेस अपन प्यार के स्टोरी ला। देखत रहबे कहानी के दी एंड कैसे करथों मैं ह। ए जनम में तो तोर हीरो मैं हीच ह बनहूँ। ते सही में हमर मन के मदद करबे ना? हाँ, मैं ह मदद करहूँ तुम्हर मन के सहीच में। ते कितना अच्छा हस, तोर जैसे दोस्त पाके तो मैं ह बहुत ज्यादा धन्य हो गया। Oh no! तोला बुरा तो नहीं लगिस ना? मैं ह तोला एकदम से गले लगा लेंव। नहीं, अब तो हमन दोस्त बन चुके हैं ना, दोस्ती में ये सब तो आम बात है। ले ठीक है, तो मैं ह अब जात हूँ। प्रणाम मम्मी जी। खुशी रह बेटा। कुछु बात हे का दमांद बाबू, अतना परेशान काबर दिखत हस बेटा? मम्मी जी, आप मन ह मोला अतना बड़े धोखा काबर दे हो? Oh no! तोला हमन का धोखा दे डरेन बेटा? कुछु तो धोखा नइ देहन गा। रानी ह आज मोर से कहत रहिसे, मैं ह तोर से शादी नइ कर सकों, मैं ह कोई दूसरा ला पसंद करथों, ऐसे कहिके। जब तुमन ला सब बात ह पहले से पता रहिसे, तो मोर सगाई ला काबर करवा हो ओकर साथ में? मम्मी जी, रानी अउ मोर शादी होही नइ होही, सब चीज ह तोर हाथ में हे अब। अगर रानी ह सब बात ला भुला के मोर से शादी करना चाही, त मैं ह ओला अपनाए बर तैयार हों मम्मी। तोर सोच ह कतना अच्छा हे बेटा। रानी अउ तोर शादी ला मैं करवा के ही रहूं, ये बात के गारंटी मैं ह लेत हों आज। मोला आप मन के ऊपर में पूरा पूरा विश्वास हे मम्मी जी। आग में घी तो डाल दे हों मैं, हाँ। तेरा दूल्हा तो मैं ही बनूंगा रे रानी, तू देख लेना। ले ठीक हे मम्मी, मैं जात हों अब। तो खाना वाना खा लेतेस तब नइ जातेस बेटा। ले ना मम्मी, यहू तो मोरेच घर हरे, अउ कभू खा लूहूं। कइसे हस ते ह? ठीक तो हस ना? जियत हों, अभी तक मरे नइ हों मैं ह। Oh no! ते थप्पड़ काबर मारेस मोला? अउ इसने बात करबे ना, त मारहूं एक आध थप्पड़। मैं हा यहाँ खुशी के बात सुनाए बर आए हों, ते रो धो के उल्टा सीधा का का बोल बोल के तमाशा करत हवस। ते अपन शादी के खुशखबरी सुनाए बर आहस मोर कर? एकर पूरा जानकारी मोर कर पहली से हे, मोला कोई जरूरत नइ हे सुनाए के। शादीच के खुशखबरी हरे, लेकिन तोर अउ मोर। Oh no! जाकर से मोर शादी होने वाला रिहिस ना, ओला मैं अपन जतना भी सच्चाई हे तोर अउ मोर प्यार के, सब चीज ला बता देंव मैं। त ओह मोर से वादा करे हे कि तोर अउ मोर शादी कराए में पूरा मदद करहूं, ऐसे कहिके। तेहा अभी जो भी बात बोलत हस, सही तो बोलत हस ना? मजाक तो नइ करत हस तेहा? मजाक नइ करत हों, एकदम सही बात बोलत हों मैं हा। आज बने से खाना वाना खाबे, चिंता कर करके एकदम कमजोर होत जात हस तेहा। तोला तो कोई टेंशने नइ हे, तेकर सेती तेहा मोटात जात हस। तोला मैं हा मोटी दिखत हों? सॉरी सॉरी, बहुत दिन बाद थोड़ा सा खुशी मिलिस, तेकर सेती तो मजाक करत हों रे पगली। मैं हा तो तोर से दूर होके बिल्कुल हंसनाच भूल गे रहेंव। पहले के सबो बात ला भूल जा बाबू, आने वाला हर एक पल ला एकदम खुशी से जीबो हम। Oh no! तेहा का करत हस मम्मी? छोड़, छोड़, छोड़। दे ना रे, काबर खींच लेस शीशी ला, आज तो मैं अपन जान ला देच के रहूं। तेहा अपन जान काबर देना चाहत हस मम्मी? मोर जान ला तो तेहा लेना चाहत हस बेटी। Oh no! अभी तो तेहा ए जहर ला पिए से रोक देस मोला। तेहा ए शादी में कोनो तरह के भी रुकावट पैदा करे के कोशिश करबे ना, तो मैं जरूर पी लूँ ए जहर ला। ते जैसे बोलबे मैं वैसे करहूँ मम्मी, लेकिन ते दोबारा ऐसे जहर वहर पिए के कुछ भी कोशिश मत करबे। तेहा शादी करे बर तैयार तो हस ना? हाँ मम्मी, मैं ह तैयार हूँ। तोला पता हे रे, रानी मन के शादी के फाइनल डेट आ गे। त आन दे ना बे, डेट आए से का हो जी, ओकर शादी थोड़ी हो जी सही में। साले पगला गतर के, पहली के ला का रहिस, कैसे रहिस, तेला मैं ह नहीं जानो। आज के खबर हे एकदम कंफर्म खबर हरे, ओकर शादी होना तो पक्का हे अब। Oh no! रानी ह खुद ओकर से शादी करहूं ऐसे कहिके हाँ बोले हे। तोर बात में अगर थोड़े से भी अगर झूठ निकलिस ना तो तोर बर अच्छा नहीं रही। Oh no! झूठ नहीं बोलत हों मैं ह, बिल्कुल सच बोलत हों। नहीं देख लेबे, 2 दिन बाद शादी हो जी ना तब पता चलही तोला। तहूँ धोखेबाज निकलेस रानी।